आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। पहिली ना आप मन ये वीडियो ला देख लो। करमा कुहुकी गाबो मांदर के ताल मा। अब आप मन जान गे हो कि ये कोन हे। ये तो महिला बाल विकास मंत्री हावे छत्तीसगढ़ के, लक्ष्मी राजवाड़े जी। मंत्री जी, एमा बहुत अच्छा लगिस मोला, काबर कि मंत्री जी हा ये बात ला कबूले हे कि छत्तीसगढ़िया लोगन हा जब मांदर के ताल बजथे ना, तो ओकर मन के गोड़ थिरकथे। अब हम मन सोचत रहेन कि ये मांदर के साथ में ओकर चले हमू नाच लेते। नाचना है कि नहीं नाचना है? नाचना है ना? जब कोनो नेता मंत्री अपन प्रदेश के संस्कृति ला आगू लानथे ना, तो वो वाकई मा खुश करे वाले बात होथे। कभू कभू हमन देखथन कि कुछ लोगन होथे, हमर मन के बीच में ही होथे, जो मन किथे कि यार, ये तो हमर संस्कृति है, थोकन लजाथे। लेकिन जब कोनो नेता मंत्री एला प्रोत्साहित करथे ना, तो मोला तो दिल से बहुत अच्छा लगथे, काबर कि हमर संस्कृति, हमर कला बिकट सुंदर है, हर चीज बहुत सुंदर है छत्तीसगढ़िया मन, काबर कि सबले बढ़िया है। ये बात जब कोनो बताथे, दिखाथे ना, तो दिल से अच्छा लगथे। अरे, काबर हिचकिचाना भाई, हमन तो छत्तीसगढ़िया हन ना, हमर कल्चर है, हम मानथन हमर संस्कृति है, हमन सुआ करथन, करमा करथन, ददरिया गाथन। त जब कोनो बड़े नेता, कोनो नेता मंत्री ला प्रोत्साहित करथे, तो मोला दिल से अच्छा लगथे। ये बात हो गई तो मोर कि मोला कैसे लगथे। आप मन के का विचार है मंत्री जी ला लेकर के, मोला कमेंट में बताओ। जय जोहार।